नुआ लोक देखी चाहि कर देबु छला ठीक अछि भाउज हाँ तोर लोगे नहीं की धंगड़ा धंगड़ा पिला मना काई बाई धंगड़ा धंगड़ा पिला मना आइले नहीं की बड़ गिलास के 1 टंगा अरे सान गिलास के 10 टंगा बोली कोई बुसा हौ ठीक अछि हाँ अरे देखी कर देबुस ए गाना ये दे डुमरोडर पिला मन नहीं की मांगी खाऊ मना काचोत रे खाली उदर खाऊ मना काचोत पास्ट मांगी दे भाई मांगी करी नहीं खाई सारले पछे मुना मन का ठम दे तेरे भाई लोग देखी करी दे बुस हां हौ ठीक अछि हां तू आई लोग बस ननी मुई दे लोग बस बिया आले बापा मत बारी सोच होची बापा मत टिके पानी दरकार ठीक अछि बाबू ए ननी आलिसा आई लाई लंका रत लोग रा आई लाई भौणी टे सुनिबे की खाएला बाबू मो पोर बहुत सुस होती पानी टिके मिलबो की ए बाबू सोलो पाचे खाइबू ना भौणी हम सेगुड़ा अभ्यास नाही ऑब्वियस नहीं हां भौणी ले पानी तो मोर लोग नहीं सोलो खा बाबू बढ़िया लागसी ना भौणी पानी आछले टिके दियो पानी हां भौणी तू खाइबूस की ना भौणी मो पो पीबो तोर पिला हां भौणी कोनटा तोर पिला ये होचे मो पो या तोर बाबा कोरा डिसलानी ना भौणी ते मो पो तोर पिला हां भौणी एटा तोर माईजी ना भौणी ते मो स्त्री ए तोर माईजी काई की बोलते रेली ना भौणी रो ओए दरे रो मुई देखी देखबिया ननी आलिसा ए दरे हां भाउज हमरा पिला कोटा खाइला আছে हानि ले कोटा दस्तेस सोलक देबी बोलते रेली जे ना खाऊ बोललाइनी ठीक अछि भाउज देस ननी देस ए ने बाबू अलिसा आई लव यू अलिसा आई लव यू मोरडी किया खाइला बा जिनी कोला बा चपायलानी जुटा खाऊ बस बुडा तो लाज नहीं लगा कि मोरडी किया ए गटरो हैं देखने झपाया बोललानी हैं लोग बोलते ना जानिस तू मोरडी किया मावसी मोर भूली जाइছে मावसी खाइटा भूलेला আছে हां मोरडी किया देखनी आले हां ताके तो देखनी धांगड़ी टोकी देखी करी चपायलुस ससुर वाले ताका चारी करी मोका पाए बुसकी मोरडी किया जुटा खाऊ बस बुडा ए डोकरा तोर बिला काय सोन चाट लिया की हां देखनी जाके नहीं ताके जापाया का बोललानी কথা কড়ি মাউসি कोन भौणी खाइटा अलिसा आछे होची मो बहु खाइटा ओइ गा ए डोकरा जाइटा खइलानी आटा सत कथा केनता हां भाउज मरि गली एटा तोर मुनुस हां भाउज एटा हां एटा मारी कर केतरला हां ए आका हां भाउज जुटा खाऊ बस बुडा लाज नइला हिनस्तिया ओरे कला खाऊ किरखो मेचा लाज नइला हिनस्तिया घाडरू मुंडा खाइटा बोली पावलुस तुई हमर माई टकिया तुई हमर माई टके खाइटा बोली पावलुस कुला थांगडा कि पूर्ण मोटरसाइकल पूर्ण हेलावे पिते
নুয়াটা আছে কি বলি বল পারবো চিন্তা করি র সেটা মোটর সাইকেল নয় এটা হলো মাইজি টকি মোর ডিকিয়া বল পাই কর তোর করে নেলুস বল করে সকাল খাইয়াতা তাকে মারি করকে দিলুস নি ମାଉସୀ খাইটা ଏଥିରେ ମୋର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ ମାଉସୀ হ্যাঁ খার ভুল ସବୁ ଭୁଲ ହଉଛି ମୋ ମାଙ୍କର তোর মা ହଁ তোর মা কোনটা ଏହି ହେଉଛନ୍ତି ମୋ ମା नमस्कार भौणी मो ना है दुर्गा মোর রাজা তোর না দুর্গা हाँ भौणी देखनी आले बाबार साकार कर बेटी एले चेपटी मुंडी ए चिंगड़ी मुंडी लाज नइला हिनस्तियानी देखनी आले তুই কা কোন সাকার করতা নুগুদলি করি আইলি আছিস গায় কর করে হ্যাঁ তোর পিলা তো কেডা সুন্দর ভল পাই করি মন্দিরে বিবাহ করি তোমার করে আনলা হ্যাঁ তোকে সাহায্য কর বলি করি তুই আর দেখনি আটকে তোর ঘর নাই তোর দুয়ার নাই তুই গরিব ঘর টকি তোর বেড়া নাই তোমার ঘর ছেলি নাই তোমার ঘর মেন্ডা নাই তোমার ঘর কুকুর নাই তোমার ঘর কুতরি নাই বলি করি এটাকে মারি মারি খেয়ে দিলু এবে কি ছাড়বা আইলি আছিস মরডি খাই मर भूले जायची भौणी হ্যাঁ বল খাড়ি লগর গু খোদাই খোদাই খাইতে রেলুস आलिसा को मु गरीब घर झियो बोली ताकू मु मारी मारी घर तोड़ी देइतेली হ্যাঁ তুই কা কোনটি সাকার কর বেটি मर भूले जायची भौणी ଆଜି ମୁଁ ମୋର ଭୁଲ ବୁଝି ସାରିଛି मो भूल मु बुझी सारिची केबे ଆଉ ମୁଁ ଏମିତି ଭୁଲ କରିବିନି হ্যাঁ मर भूले जायची भौणी এন্দেলে তো নাকে দিসবে খেতি করে আরে খোঁজি খোঁজি আইলি আছিস ভুলেই যাইছি বলছি ওলেই যাইছি আছে কেনে আইলি? ক্ষমা করে দিও কেনে আইলি আছিস সিদ্ধি? তুই কেনে আইলি আছিস সিদ্ধি কেনে আইলি হ্যাঁ মরডি খাই ଭଉଣୀ খাইটা ଆଲିସା କୁ ମୁଁ ପୁଣି ଥରେ ପୁଣି ଥରେ ମୋ ଘରକୁ ନେଇଯିବା ପାଇଁ ଆସିଛି ଭଉଣୀ খাইটা তুই নেবা খাইলি আছিস ହଁ ଭଉଣୀ তোকে এ দে আইলা তারপরে তোকে ধরাই দে আর তুই নেই দিবুসবে মরডি খাই এনতে বলে তোর মারি করে নাকে দিসবে গরে সঙ্গাই রে তুই সুগাই রে তুই মরডি খাইয়া আর আনবা খাইলা আছে ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଭଉଣୀ ভুলেলা আছে লাজ নইলা হিনস্তিয়া নিকে নাই নাই ଏଇ নাই ଥରକ ପାଇଁ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ କେବେ ତୁ ଆଉ କେବେ ବି ଆଉ ଆଲିସାକୁ ଏମିତି ଭୁଲ କରିବିନି ମୁଁ ପୁଣି ଥରେ ମୁଁ ପୁଣି ଥରେ ଆଲିସାକୁ ମୋ ଘରେ ଆଲିସାକୁ ମୋ ଘରେ ବୋହୂ କରି ନେଇଛି ବୋହୂ କରିକି ନେଇଯିବି হ্যাঁ নেই সিবে ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି হ্যাঁ ভুলেলা আছে ভুলেলে তো নাকে দিসবে গরে সঙ্গাই রে তুসবে তুই টেবিল লগে বসে করে ছাপ দিসবে হ্যাঁ মরডি খাই নাই নাই মুই নেবাকে না দেই মুই নেবাকে না দেই কাইটা বললুস নি হ্যাঁ মো জই তোকে মুই তোকে এ টকিকে নেবাকে দেলে মর মুনুষ মকে মরতে মারছি মুই নেবাকে না দেই জু আমার ঘরে জু আমার মুনুষ কাইটা কইছি জেনতা হইলে যে নেব কথাই করি না বাস ঠিক আছে ভଉଣୀ ঠিক আছে জু না আদি বন্ধু আপা। তোর দাদা লাগে জু